तो स्वागत बा ये वीडियो में। और आज हमनी के जानल जाई कि हमार जीवन के लक्ष्य का बा। ये बताए खातिर अपना बाबूजी के पास पत्र कैसे लिखाई, तो चली जाए वीडियो में जानी जा। सबसे पहले हमनी के लिखल जी पूजनीय बाबूजी। का लिखल जी? पूजनीय बाबूजी, सादर प्रणाम। सादर मने सा मने होकर सहित आ आदर मने आदर के साथ प्रणाम। फिर ओकरा ठीक सामने हमनी के लिखल जाई एड्रेस, जैसे कि हम एड्रेस एजा डाल देले बनी, महाराजा हाता रोड नंबर 5 आरा 302 301 जौन हटे हमनी के पिन कोड ई डाल देले बनी और आज के डेट डाल देले बनी। हमरा राउर पत्र मिलल, हम यहाँ कुशल बानी, आशा करतानी कि रउआ सभे बढ़िया होखम। रउआ सभे माने कि ओजा के जितना भी परिवार बा, ओजा जितना लोग बा उ सब लोग का होई बढ़िया होखिए, खुशहाल होखिए, ठीक बा। फिर ओकरा बाद पत्र के बारे में बात कल जाए जौन कि बाबूजी द्वारा भेजल गई रहे। वह पत्र के बारे में बात कल जाए कि रउआ हमारा जिंदगी के लक्ष्य के जाने की इच्छा जतवनी ह। माने कि जौन हमारा पत्र मिलल ओकरा पत्र में हमारा ई पता चलल कि हमारे बाबूजी चाहताने कि हम का बनल चाहतनी लाइफ में, ई जानल चाहताने, ठीक बा। हम हमेशा से चाहत रही कि एगो ऐसा व्यक्ति बनी जे देश की सेवा कर सके। अपन जौन लक्ष्य बा ओकरा बारे में अब लिखे के बा। जैसे कि हम लिखले बानी, हम जानत बानी कि भारतीय नौसेना भारत के सशस्त्र बल के एगो महत्वपूर्ण हिस्सा ह। का एगो महत्वपूर्ण हिस्सा ह। हम भारतीय नौसेना के हिस्सा बन के अपना देश के सेवा कल चाहतनी। ओकरा बाद लिखल पैराग्राफ चेंज करके, हम जानत बानी कि भारतीय नौसेना में शामिल होखल आसान ना होई। एकरा खातिर हमारा मेहनत करे के पड़ी आ बहुते चुनौती के सामना करे के पड़ी, लेकिन हम एह चुनौतियन के सामना करे खातिर तैयार बानी। फिर पैराग्राफ चेंज करे के बा और लिखे के बा, आशा बा कि हमारा ये फैसला से रउआ गर्वान्वित महसूस करत होखम। रउआ सभे के आशीर्वाद आ मार्गदर्शन खातिर हम प्रार्थना करत बानी। फिर लास्ट वाला लाइन का लिखे के बा कि माई और बड़ लोग के चरण स्पर्श आ छोटकन के प्यार भरल आशीर्वाद। फिर ओकरा बाद हेजा हमनी का लिखल जाई, लइका बड़ा तो बेटा लिख, लइकी बड़ू तो बेटी लिख। हम लिखम राउर आज्ञाकारी बेटा चिन्मय कुमार। तू लइकी बाड़ू जैसे राउर आज्ञाकारी बेटी रागिनी कुमारी, पुष्पा कुमारी, जौन भी लड़की के नाम बा ओकर सीता कुमारी, रीता कुमारी, गीता कुमारी, तो जौन भी तार नाम बा उ लिख देवे के बा। लइका बड़ा तो राहुल कुमार, रोहित कुमार, रोशन कुमार, आशीष, विकास, रवि, जौन भी नाम बाटे तेवन अपन नाम ही जवा लिख देवे के बा। ई रहल हमनी के भोजपुरी पत्र जौना में हमनी के अपना बाबूजी के बतावे के रहे कि हमारे जीवन के लक्ष्य का बा। अगर और कोनो ऐसा वीडियो चाही तो हमारा कमेंट में जरूर बताइए। हम कोशिश करब कि जल्दी से जल्दी वीडियो बना के यूट्यूब पे अपलोड कर दी। ये वीडियो में बस इतना ही, मिले के अगला वीडियो में कोनो नया टॉपिक के साथ।